नमस्कार, जोहार, प्रणाम आप सभी को करियर मेकर बुंडू में तहे दिल से स्वागत है। कैसे हैं आप लोग? उम्मीद है तैयारी बहुत अच्छे से हो रहा होगा। तो चलिए आज हम लोग को फिर से एक छोटा सा कहानी को लेके आए हैं, है ना? जो आप लोग का पुष्पीठा पुस्तक में है, जिसका नाम क्या है? बेटी। ठीक है? तो बेटी जो है इसको हम लोग पढ़ते हैं थोड़ा सा कहानी को। अभी एग्जाम टाइम है इसलिए पहले थ्योरी को खत्म कर लेते हैं, ठीक है? उसके बाद फिर हम लोग एमसीक्यू करेंगे। तो चलिए जल्दी जल्दी आ जाइए, इसको समझते हैं। एतवारी केर मेडिकल महान चुनाव हो गेल बादो ओकर माय मुचनी के एक तनिको खुशी नी बुझालो। देखा का कहते कि एतवारी केर है ना, केकर एतवारी केर मेडिकल महान चुनाव हो गेलक, ठीक है? मेडिकल में ओकर चुनाव हो गेलक होलो ओकर माय मुचनी, ओकर माय कर का नाम रहे मुचनी के एक तनिको खुशी नी बुझालक। मंतुक बेटी के पास हॉल महाने हद गद बाप रंजित के हटाइत अतीत केर याद हलक जखन ओकर बेटा रामेश 2 बछर के रहे are तखने ओकर बहू फिर भारी गाते रहे। देखा का कहते कि मुचनी के तनिको खुशी नहीं बुझाल, काहे कि बेटी के पास हॉल माने हदगद बाप है ना रंजित के हटात याद आ गेलक। का याद आ गेलक भाई? जखन ओकर बेटा रमेश, रंजित के माने एमने के बेटा रहे रमेश, ओकर 2 बछर के रहे are तखने ओकर बहू का है रे भारी गाते होय रहे, है ना? भारी गाते मतलब प्रेग्नेंट। मुचनी बेटी जन्माए नी खोजत रहे, मुचनी बेटी जन्माए नी खोजत रहे, ध्यान देबा है ना। से ते हैं चाणे अल्ट्रासाउंड टेस्ट करवाए ले रहे, से खातिर चाणे का करन अल्ट्रासाउंड टेस्ट करवाए रहे। अल्ट्रासाउंड में पता चले ना बेटा है कि बेटी है के, ठीक है? जखन पता चल गेल कि आओटा बेटी है के तखने उ छुआ गिराए माने गर्भपात जीत करे कर उठल। देखा का कहते कि जैसे अल्ट्रासाउंड में पता चल कि भाई आने वाला टा का है के बेटी के, इस चीजटा पहिल तनिक बेसी होत रहे ना, पता चलत रहे कि बेटा है के बेटी के। एखन तो दंडनीय अपराध कहल जाएला है ना। तो का करमु कहते गर्भपात करमु कहत रहे, छुआ नहीं करमु ऑपरेशन कर है ना। मन तो रंजित ओके असन करे नी देलक। देखा पतिटाई करे नी देलक है ना, रंजित ओके असन करे नी देलक। मुछनी मन कोच के रोई गेलक है ना, मन तो मन मार के रोई गेलक। एकटा भार रकम जान के उ कोनो रकम 9 महीना काटलक। देखा केसन माय है ना, एकटा भार रकम जान के 9 महीना ओके छुआटा के पेटे राखलक, ठीक है? যদি अल्ट्रासाउंड नी करवा तक तो माने बेटा केर उम्मीदे ओकर समय हुलका हुलकाई काटतक एसन सोच रहे मुचनी। देखा का कहते যদি मो अल्ट्रासाउंड नहीं करवा तो बोले 9 महीनाटा ऐसे बीत जातो हल्का से, लेकिन जोनखने अल्ट्रासाउंड हकन बेटी हेके पता चललक সেইখনে तकर मनटा टूटल बादे बोझा हेके सोचते है ना, बोझा सोच कर 9 महीना तक पेटे राखलक। समय ले जन्म लेलक एतवारी, समय में जन्म हो गेलक ओकर। उ तो जन्म केर पहिल ले अपन माय केर तेहे भार रकम रहे। देखा उ तो जन्म लेके ना भाई my केर भार रकम रहे, काहे कि ओकर my तो भार बुझत रहे, बोझा बुझत रहे है ना। काहे की काहे की देखा बेटी मुचनी के कबो पसंद नहीं रहे है ना, मुचनी के बेटी कबो पसंद नहीं रहे, खुद बेटी ही के देखा बेटी छुआ के और ओके बेटी पसंद नहीं रहे है ना। से ते एतवारी बालके लेक my के दुलार प्यार कबो नी पालक जेटा उ अधिकारीन रहे। देखा से खातिर वो अपन my के प्यार कबो नी पालक, ओकर मायटा के प्यार कबो नी देलक है ना। के मुचनीटा के के एतवारी के है ना। देखा क्लियर देखा था ना भाई, my केर बाटे लेक सारा खने उपेक्षित व्यवहार पवैया एतवारी जखन। রচিক বড়ে হলক, তখন ওকে ঘর के কামও করে হতক। देखा, ओकर माय बटेलक हमेशा ताना डांट गुल पाते रहे, है ना? जैसे तनिक बड़े हो गेलक, तैसे घर के काम में ओके लगा देलक, है ना? घर के सब काम करे होत रहे। তাও যতিকটা সময় পাওয়াত রহে, ও মন लगाए के पढ़ा लिखा करतक। देखा, जतने समय पात रहे, वो का करत रे भाई? पढ़ा लिखा करत रहे, है ना? ओकर लगन आर परिश्रम केर बोले उ हाई स्कूल के परीक्षा मान प्रथम होय रहे। देखा, इतना मेहनत करत रहे को हाई स्कूल के एग्जाम में का होय रे? फर्स्ट होय रे, है ना? क्लियर है? प्रथम प्रयास माने ओकर चयन पीएमटी केर तेहे हो गेलक। देखा, ओकर पहला प्रयास मैंने एग्जाम क्लियर करलक पीएमटी केर, है ना? पीएमटी के एग्जाम क्लियर कर रहे, ठीक है? अतीत लेक बाहर कहन रंजित वर्तमान महान आय गेलक। देखा, रंजित रंजित है ना, सोचत रे भाई कि एसन एसन হয় रे। কখন? যখন ও ডক্টরেট में जॉइन जात रे সেইখানে। बेटी হয় कारण उ अपन my care पसिन लाइक नी হয় पारलक आर सारा खने ओकर बाटे लेक उपेक्षित व्यवहारे पालक। देखा, का कहते कि बेटी হয় ओकर एक तो लाभ नहीं पालक, साराखन ओकर बाटे का होत रे? ताना गुल डांट एहगला मिलत रे कहते। उपेक्षित व्यवहार माने हटालक, है ना? ताओ उ धीरज बांध के रहलक। ताओ का कहलक? धीरज बांध के रहलक, है ना? मोके नहीं बांधे। धीरज मतलब आत्मविश्वास, है ना? कंट्रोल। इस समझ मानो अपन खातिर my care उदासी लेक एतवारी दुखी हलक, ठीक है? का कहते? ये समझ मानो अपन my care खातिर, है ना, एतवारी का हलक? दुखी हलक कहते। My care उदासी माने my उदास है तो भाई एको दुख लागलो, वहां कहते। उ सोचलक, मोय बेटी हेको से ते है मोर my मोके नफरत करेला। देखा, उ का सोचते एतवारी कि मोय बेटी हेको से खातिर मोर my का करेला? मोके नफरत करेला। रामेश भाइये भाईगमान हेको जेके my के दुलार प्यार भेटाएला। ओकर दुखी मन अपने सवाल करलो। देखा, का कहते कि रमेश टा भाग्यमान है के कहते कि ओके माँ के प्यार दुलार मिलते, है ना? ओकर किस्मत ता काय के भाग्यमान है के कहते, अपने आप टा पूछा होते, है ना? का बेटी हो एकटा शराब है के? अपने आप के पूछोते, अपने आप क्वेश्चन पूछोते। का पूछोते कि बेटी हो एकटा का शराब है के जे मोके इतना सुरखन ले सब नफरत करतन? नहीं, एक दिन जरूर उ my care मन जीत कहन दिखाई दी। देखा, वो अपने आप में सवाल करते, फिर अपने आप में उत्तर देते कि नहीं, कहते कि मैं एक दिन अपन का करमो? My के मन जीत ले कहते, है ना? दृढ़ मन लेक उ अपन के जवाब देलक। अपने आप एकदम कॉन्फिडेंस के साथ, विश्वास के साथ जवाब देते, ठीक है? क्लियर है? My केर बेसी प्यार दुलार लेक रमेश सहाराते गेलक, बोगड़ी गेलक। देखा, my care दुलार और प्यार पूरा पात रे के रमेशटा तो बोगड़ते गेलक। बेसी दुलार प्यार पालो तो छुआ बोगड़ेला ना, ए खातिर छुआ के बेसी दुलार तो ठीक ना लगे, है ना? बेजान मुश्किले गाय ओकर, बेजान मुश्किले गाय ओकर का हलक? इंजीनियरिंग महान सिलेक्शन हलक। देखा, केकर? रमेश के इंजीनियरिंग में सिलेक्शन हो गेलक, है ना? मन तो हियाव ओकर मन पढ़े महान कम आर संगी संगे घूरे महान बेसी लागत रहे। देखा, ओकर मन हियाव पढ़े में कम आर अपन संगी साथी में घूरे में बेसी लागत रहे। ओकर टाका पैसा के मांग ले रंजित के धुंगा बाहर आ जाता। देखा, ओकर पैसा के डिमांड में रंजित के हवा निकल जाता, है ना? काहे कि खर्चा पानी पूरा ऐस मौज घूमना फिरना करत रे भाई। समय घसकत के रहलक। धीरे धीरे करि के एतवारी के मेडिकल के पढ़ाई पूरा हो गेलक। देखा, धीरे धीरे का समय बीतते गेलक और एतवारी के धीरे धीरे का हो गेलक? मेडिकल के पढ़ाई पूरा हो गेलक। उ अपन संगीक बीचे प्रथम जगह पालक। देखा, फर्स्ट इटा में ना फर्स्ट करलक, है ना? के एतवारी भाई, है ना? मेडिकल में रिजल्ट बहरालक तो ओकर संगे पढ़ैया संगी सब दल के दल ओके बाबा ही देखते हैं पहुंचे लागलन। देखा, जैसे रिजल्ट बहरा गेलक, सैखने ओकर जितना संगी गिला रहन, सब ग्रुप में एखन ओके शाबाशी देतेन, कांग्रेस करतेन, है ना? साँझक समय मेडिकल कॉलेज के कुंवार प्रोफेसर। देखा, साँझ के समय रहे, मेडिकल कॉलेज के एक कुंवारा प्रोफेसर रहे, डॉक्टर खगेश, है ना? एतवारी के वाहवाही दे पहुंचल। एतवारी के का करलक? शाबाशी दे खातिर पहुंचल के डॉक्टर खगेश। मिस एतवारी, तोर प्रथम आयक महान मोके are हमरे के कॉलेज के गौरव आहे कहते। का कहते कि मिस एतवारी, तोर प्रथम आयक महान मोके are more college के प्राउड है, गौरव है कि तोय भाई हमरे के नाम जगाले, है ना? हमरे अंतर्मन लेख तोखे बाबाही आहे, माने हमरे दिल लेख तोखे धन्यवाद कहती, शाबाशी देती, कांग्रेस करती, है ना? एतवारी धन्यवाद के संगे चा पिए के आग्रह करलक। देखा, एतवारी धन्यवाद करलक, तेकर संगे संगे कहता, चाय टा पी लेवा, बैठ लेवा, है ना? मंतुक डॉक्टर खगेश के एक नजर देख कहन फिर कबो कोई के विदाई लेलक। लेकिन डॉक्टर खगेश का कहते, आज नहीं, फिर कबो, है ना? कोई कोन उ चल गेलक। एमडी केर करे खातिर एतवारी के आरो 2 बछर टाटा माहने ने रहे लागल, रहे हलक, है ना? देखा, एमडी के पढ़ाई के खातिर एतवारी के का हलक कि आरो 2 बछर कहाँ टाटा में रहे हलक कहते, है ना? टाटा में ओकर पढ़ाई होत रहे। एहे बीचे डॉक्टर खगेश के बदली रांची हो गेलक। एहे बीचे डॉक्टर खगेश के बदली कहाँ हो गेलक भाई? रांची में हो गेलक। एतवारी के दुख पहुंचलक। एतवारी के बेस नहीं लागलक भाई, है ना? जायक पहिल डॉक्टर खगेश निजे ओकर संगे भेंट करे आलय। देखा, जायक पहिल ओके रांची ट्रांसफर हो गेलक, সেইখনে जायक पहिल ओकर संग उ भेंट करे आलक कहते। एतवारी कहलक, सर, रौरे हिया सभे के सने आर सेवा दे आही कि रौर केर गेले मेडिकल कॉलेज के नाही बरचो सब काकर मन सुना सुना लागी। देखा, का कहते कि तोरे जे है के पूरा कॉलेज के सेवा दे हास है बढ़िया से, तोरे যদি যাবা तो सबके खराब लागी कहते, है ना? सबके मन सुना सुना लागी। मोके एतिक ऊपर ना उठाओ, मैं একটা साधारण इंसान हेको कहते के डॉक्टर खगेश। का कहते? मोके इतना बेसी ना उठावा, इतना बेसी तारीफ ना करा, मैं একটা साधारण মানুষ को कहते। মন্তুক, सर, কিছু তো आहे। का कहते? देखा, मन लेकिन कुछ तो आहे कहते। रोर के जाए सुन के सभे के मन दुखाते। कुछ तो बात आहे कहते कि तोहरे के जाए नाम सुनले सबके मनटा दुख होते कहते, है ना? रचिक देरी बादे एतवारी फेर कहलक। रचिक देरी बादे एतवारी फेर कहलक। का कहलक? सर, मोको रौरे साराखने उस्काली, प्रेरणा देली are उत्साह भरली। का कहते कि मोको तोहरे जे है के साराखन उस्काला, प्रेरणा देला, कॉन्फिडेंस देला पढ़े के, है ना? उत्साह देला। आज মই কিছু বনে পারলো तो सेटाक नाम रोर केरे जाते हैं। देखा, आज मैं कोनो বই न हो, कोनो करतम है, इतना पास कर लो सब परीक्षा, तो तोरे कर बहुत हाथ है, एहटा कहे चाहते के एतवारी। मैं सब दिन रोर के आभारी रहम। का कहते भाई? एतवारी कहते कि मैं सब दिन तोहरे के आभारी रहम कहते, है ना? सब दिन। बड़ा भावुक आवाज रहे एतवारी के, बहुत भावुक आवाज, मतलब दिल लग बाहर रहे, है ना? उदासी मन लग। आभार जनाई कौन दरकार नेखे कहते। का कहते? आभार जनाए कोनो दरकार नेखे कहते। उ। हमरे एक दोसर के बेस मने याद राखी, हमरे एक दूसरा के बेस मन ले याद राखब कहते। एतिक टाई दरकार है, इतना टाई दरकार है कि हमरे बस मन बेस मन भावे एक दूसरे के याद राखब, सेटाई है। इतना तारीफ उरीफ ना करा कहते। रसिक देरी बादे डाक्टर खगेश रचिक मुस्काय कहन एतवारी के याद करवालन। देखा, तनिक देरी बादे है ना, का कहते, तनिक मुस्कान मुस्कुराए कौन ओके याद करवाते। देखा, क्या याद करवाते? যদি মোর ফের কবুকের बाकी चा আহা এখানে আনলা কই কহন চা बनाए लागलक। चा पी कर खगेश विदाई लेलक। देखा, का कहते? मुस्कान मुस्कुराए कर कहते कि যদি फिर कबू के मोर चा बाकी है तो कहते, है ना, तो ओखने का हलक, चाटा आनलक, है ना, আর চা पी कन उ का करलक, विदाई कर हलक। होंदे रमेश के इंजीनियरिंग पूरा नहीं हो पारलक। देखा, रमेश के का हलक भाई, इंजीनियरिंग पूरा उ पढ़बे नहीं करत रहे तो कहाँ पूरा हुई, है ना, लफंगा बाजी रहे। उ अपन लुगेर संगी गिलाक संगे निशा खाए आदि होय गेलक। देखा, अपन चिल्हर संगे, है ना, लुगेर संगी गिलास संग का हलक, निशा खाए कहे दारू मद में आदि हो गेलक, आदत लाग गेलक ओकर, है ना। निशा के गोली खाए कहन दिन भर सुतल रहतक। देखा, निशा के गोली खाए कहन दिन भर सुतल रहतक, है ना। कॉलेज जाए बंद हो गेलक, कॉलेज जाना उना बंद हो गेलक। आ साराखन पीले रही, नशा में रहबेन तो कहाँ कॉलेज जाबे, है ना। ओकर भटकेक बाटे बार्डन केर जखन ध्यान गेलक तो उमन तुरते ओकर घर सूचना पठालन। देखा, ओ जैसन भटकते देखलक ओकर कॉलेज के वार्डन, है ना, সেইখনে तुरंत घर में सूचना पठालक, भाई तोरक बेटाटा पूरा बगड़ जा है, ऐसन ऐसन बात है के, है ना। खबर पाते पाते ओकर माय बाप हुआ पहुंचलन। खबर पहुंचत के ओकर माय बाप पहुंचलन ओकर छुआ के देखे खातिर। बेटा के हालत देख कहन उमन के आघात लागलक। बेटा के हालत देख कर उमन के बड़ा दुख लागलक। किमन के? और रंजितार ओकर बीबी, है ना, ओके घर ले आनल, घर ले आनल। मंतुक हिया ओकर हालत पहिल के रकमे बनल रहलक। घर आनलक, लेकिन घरो ओकर हालत ओसने रहलक कहते, है ना। घर के दामी दामी जिनिस are टाका पैसाও हेजाए लागलक। देखा, घर के दामी दाम घर के पैसाও चोरा लागलक और घर के सामानो बेचे लागलक अपन खाए पिए खातिर, है ना। रमेश के दनिया अवस्था लेख मुचनी दुखी हलक। ओकर माय के नाम का रहे? मुचनी रहे। ओकर स्थिति देख कर ओके बड़ा खराब लागत है। का करे का ना करे कोनो भेजा महन नी ढुकत रहे। का करे होई का नी करे होई ओकर दिमागे कोनो नी ढुकत रहे, है ना। सादेक छुआ रहे भाई। आचेकाय ओकर कष्ट माने एतवारी बेटी के याद आय गेलक। देखा, आचेकाय का हलक, ओकर कष्ट माने ओकर बेटा के दुख देख देख कन फिर अचानक ओकर याद आलक के ओकर बेटी या एतवारी वो डॉक्टर बन जाया है, वो तो डॉक्टर बन जाए है, जरूर अपन भाई के ठीक उपचार ढूंढे पारी। ताकि डॉक्टर के कहते तो अपन भाई के खातिर कुछ ना कुछ उपाय जरूर करी, इलाज करे पारी कहते, है ना। सोचत के मुचनी रमेश के सारा हाल चिट्ठी महान लिख के एतवारी के चाड़े आए कहलक। देखा, पहिल तो का फोन रहे ना, है तो तुसे सब चिट्ठी में लिखलक और अपन भाई के स्थिति बतालक कि भाई तोर भाई ऐसन ऐसन पूरा माताल हो जाए है तो तुम चाड़े आओ, है ना। माय के चिट्ठी पाए कहन एतवारी भाई के ते चिंतित हो उठलो। देखा, माय के चिट्ठी पालक पढ़लक, तेकर बादे ओकर भाई के स्थिति देख कर पूरा चिंता में आ गेलक, है ना। मन तो की बात ले संतोष हलक कि कम से कम my तो याद कोई रहे। काहे कि भाई छोटे खन ले ओकर my याद नहीं करत रहे, छोटे खन ले ताना मारत रहे, रागात रहे, खिसात रहे, तो ओके संतोष हलक कम से कम मोर my मोके तो याद तो करलक, है ना। उ हुआ के डॉक्टर गिला संगे संपर्क करलक। उ हुआ के जितना डॉक्टर रहन सब बड़े डॉक्टर ला संग पूछताछ करलक। एकर संगे। है ना? रांची डॉक्टर खगेश के रमेश के पूरा हाल मोबाइल फोन महान कोई सुना लोग। देखा, मोबाइल फोन रहे भाई, है ना? मोबाइल फोन माने कोई सुना लोग के वहाँ ओकर मास्टर टके, खगेश टके, है ना? खगेश ओके भरोसा देलक, खगेश ओके उम्मीद देलक, भरोसा देलक, विश्वास देलक, सब ठीक हो जाई, सब ठीक हो जाई कहते। टेंशन ना लेवा, घबरा कर कोनो दरकार नहीं है, कोनो टेंशन ले जरूरत नहीं है, सब ठीक हो जाई। रमेश के ले कौन रांची आ जा। का कहते कि रमेश के ले कौन रांची आ जा, सब ठीक हो जाए, एकदम टेंशन ले दरकार नहीं है कहते, है ना? दोसरा दिन रंजित आर मुचनी बेटाक संगे रांची आ गेलन। दूसरा दिन कहलक कि रंजित और मुचनी दियो माँ बाप ओकर बेटा लेखन रांची पहुंच गेलन। एतवारियो टाटा लेक आ गेलक। एतवारी टाटा रहे तो घर नहीं गेलक, सीधा वहाँ रांची चल गेलक। मनोचिकित्सक डॉक्टर रवि कुमार के देखरेख मान रमेश के चिकित्सा शुरू करल गेलक। देखा, मनोचिकित्सक, है ना, और साइकोलॉजिस्ट डॉक्टर रवि कुमार, ओकर देखरेख में चिकित्सा स्टार्ट करल गेलक। धीरे धीरे उ बेस हो गेलक। धीरे धीरे का होलक भाई? उ बेस हो गेलक। रंजित डॉक्टर रवि कुमार आर खगेश के खूबे नाम लेलक। देखा, ठीक हो गेलक तो भाई डॉक्टर के तो धन्यवाद करबे करबेन। हैं, तो हमने दियो डॉक्टर रवि कुमार आर खगेश के दियो झन के बहुत आभार जाता लोग कि भाई, तोहरे खातिर मोर छुआटा ठीक होलक, है ना? एक दिन बेस समय दे कौन डॉक्टर खगेश एतवारी के कहलो। देखा, एक दिन बेस समय दे कौन खगेश, डॉक्टर खगेश एतवारी के कहते। का कहते देखा, मिस एतवारी, মই বেজাইন দিন লেই তোকে পসিন্দ করতে আয় আহ, মন্তু কহেক সাহস নি জুটায় পাইর আহ। का इटा के मैं एक तरफा प्यार बुझो? देखा, का कहते खगेश, डायरेक्ट प्रपोज देते भाई, है ना? का कहते कि मैं তোকে बहुत दिन ले पसंद करत रहो कहते, है ना? तो इटा के मैं एक तरफा प्यार बुझमु न तोर बाटे लखो कोनो रहे कहते, है ना? एतवारियो डॉक्टर खगेश के योग्यता आर व्यक्तित्व ले प्रभावित रहे, है ना? एतवारियो तो जानत रहे न कि कितना काबिल आदमी ही के, कितना बेस आदमी ही के, ओकर व्यक्तित्व, ओकर बारे व्यवहार के सने सब कुछ जानत रहे। ओकर कथा सुन कन एतवारी का कहत? देखा, माध्यम आवाजे कहल, नहीं, इटा एक तरफा प्यार ना लागे। आज का कहते? एक तरफा प्यार ना लागे कहते। रौरे जे किछु कोई आही, सेटा दियो केर अंतर केर आवाज आर इच्छा है के। तोरे जोनटा कोई है, सेटा दियो केर मन केर बात है के, है ना? एक तरफा ना लगे बाबू कहते। कहत के एतवारी के चेहरा रक्तिम हो गेलक, एकदम ब्राइटनेस आ गेलक, है ना? ओकर कथा डॉक्टर खगेश के बेस लागलक। के लागलक? डॉक्टर खगेश के। भाई, एक्सेप्ट हो गेलक ओकर प्रपोजल। ओ एतवारी बाटे देखलक आर ओकर हाथ टाके अपन हाथे लेके प्यार ले कहलक। देखा, ओ एतवारी बाटे देखलक, ओकर हाथ के धर कन अपन का कहते, प्यार ले का कहते। देखा, जेटा हमरे के तलाश आर इच्छा रहे, सेटा पाए गेली। का कहते? जोन टेकर तलाश रहे हमरे के, जोन टेकर इच्छा रहे, उटा हमरे पाए गेली कहते। मैं बेजाइन खुश आहो एतवारी, मैं बेजाइन खुश आहो कहते, है ना? एतवारी के मोहरा खुशी झलकत देखाए रहे। वो खुश रहे, काहे कि वो तो मानत रहे ओके। रमेश मोटा मोटी बेस हो जा रहे। रमेश पूरा बेस हो गेलो मोटा मोटी। डॉक्टर ओके घर ले जाके छुट्टी दे रहे। ठीक है, डॉक्टर के घर ले जाकर छुट्टी दे देलक, विशेष किछु बारन आर सावधानी के साथ। कुछ कुछ नी खाए कहलक, बारन करलक, है ना? आर सावधानी कुछ बरते कहलक। मुचनी अपन बेटी एतवारी के खातिर अपन पहिल के कुकर्म और व्यवहार करते हैं खूबे पछतान लागे लागलो। देखा, मुचनी के अपन बेटी के जैसन छोटे खन ले प्रताड़ित करत रहे ना भाई, तो ओहेटा के याद करखन ओके बड़ा खराब लागलो। ओकर जो पहिल के जितना कुकर्म रहे, जितना खराब व्यवहार कर रहे ओकर संग, सेटा के याद करखन ओके बड़ा पछतावा लागत, है ना? उ सोचलक। रामेश के जीवन कितना कठिन हो जा रहे। देखा, रामेश के जीवन कितना कठिन हो जा रहे कहते। ओके बेस करे के हाथ एतवारी के रे आहे। ओकर बेस करे के हाथ के कर है भाई? एतवारी के रे आहे कहते, है ना? ओकर कारण ही हमरे डॉक्टर खगेश और रांची के दोसर डॉक्टर के योगदान पाली। ओकरे कारण हमरे का कहते कि डॉक्टर खगेश और रांची के একটা का डॉक्टर रवि कुमार, है ना? तो ओकर योगदान पाली कहते। যদি ই नहीं रहतो खले का नहीं रहतो? तो अपन छोटे और घटिया विचार करते है ओकर बेटी होए के जाला ओके नफरत रहे, है ना? अपन छोटे और घटिया विचार करते हैं कहते ओकर बेटी होए के जला ओके नफरत करत रहे। उ ओके कबो प्यार, ममता और अपनत्व नहीं देलक जेटा उ पावैया रहे। देखा, सही बात कहते, काहे कि उ रहे छोटे खन ले का ओके नफरत करत रहे, मोर बेटी है के, मोर बोझ है के। तो उ जोन प्यार छोटे खन ले पाएक रहे, उ प्यार उ कबो नहीं दे रहे, सेटा खातिर ओके अफसोस लागत, है ना? मुचनी के मन रोजे गरगरा are कातर হয়ে जात रहे कि आचकाय रंजित आलम। देखा, मुचनी के मन सोच सोच कर उटा पूरा खराब फील होत रहे ना के। तो आजका का हलक? रंजित आलक। मुचनी गर्वे अपन लोग टाके कहलक। देखा, अपन पति टाके का कहते? आज हमरे बेटिक कारणे रामेश जीवनदान पालक। का कहते कि आज जे के कि हमरे बेटिक कारणे हमरे बेटा के जीवनदान पालक, नहीं तो हमरे बेटा के कहाँ होतो? कल्याण हो जातो, है ना? मोके खुशी है कि आज गए मोर are एधाम हमरे बेटी के कदर बुझे पारले, इटाक मोके खुशी आहे। देखा, का कहते कि मोके खुशी हलो कहते कि मोर are more बेटी के, काहे कि उ तो अपन बेटी के प्यार करत रहे ना भाई। तो ई कहते मोके पूरा खुशी हलो कि आज हमरे बेटी के कदर बुझे पारले तो, है ना? तो मोके बहुत बेस लागल। रचिक देर बाद उ कहलक कि काइल एतवारी आते है, काइल आई कहते। हाँ, उ मोके फोन महान आम कोई रहे। हाँ, उहो कहते कि मोके फोन में आमु कोई रे कहते। मैं ओके छाती लगा कहन इतना प्यार करमु कि उ मोर पहिल के खराब व्यवहार गिला के भूल जाई। मोचनी के आवाजे विश्वास भरल रहे। देखा, का कहते ओकर माइटा? मोचनी कहते कि उ आई काइल तो मैं ओके इतना प्यार करमु कहते, छाती लगा कर माने हक कर कौन कि उ जितना पहिल मैं गलत व्यवहार करो ओकर संग उला सब भूल जाई। उतना वो विश्वास के साथ कहते। से गिला तो सभे ठीक, तोके इटाउ जाइन कहन खुशी होई कि डॉक्टर खगेश हमरे बेटी के पसंद कोई आहे are ओकर हाथ मोके मांगे है। देखा, काहे कि देखा, बात कार है ना, वो ओकर बेटी के नफरत करत रहे, तो ओहे खातिर ओकर माय के उ कोनो चीज नहीं बतात रहे, खाली बाप बेटिए में सब वार्ता होत रहे, है ना? तो कहते कि भाई एखन तो बेटी के एक्सेप्ट करे खोजते हो। तो कहते कि भाई सब ठीक है, खुशी कर बात इटा है कि डॉक्टर खगेश जो रहे उ हमरे के बेटी के पसंद कर रहे और मोके हाथ मांगे बियाह के खातिर, है ना? गौरव के संगे कोई रहे रंजित और मोचनियो गर्वे फूल उठन, है ना? पूरा गर्वे फूल उठना माने जानते हैं, कॉन्फिडेंस एकदम, है ना? के बाप मोर बेटियो डॉक्टर, मोर दमादो डॉक्टर सोचत नहीं। दोसर दिन एतवारी पहुंची गेलक। दोसर दिन एतवारियो पहुंच गेलक। मुचनी सन्हेलेक आचरे ढाइप कहन ओकर आग बड़ा करलक, एकदम बढ़िया से आग बड़ा माने स्वागत, है ना? ओके करलक के कर मुचनी एतवारी के अपन पहिल केर करनी धरनी केर खातिर ओके क्षमा मागे खोजलक। अपन जतरा पहिले कांड कइरे सेटा केर खातिर क्षमा मागे खोजते, मोके माफ कर दे कोई कर। मंतुक एतवारी माय केर घेचाय बाई दे कन कहलक, माँ एसन कथा एधाव कबो ना सोचबे। देखा, का कहते? एतवारी ओके गले लाइक कन कहते, हैं। কি ভাই মা, তয় এসন কথা কবু না সচবে। যেটা কাইল রহে সেটা ঠিক রহে, আর যেটা আজ হে সেটা সবলেক সুন্দর হে। কা কহতে কি যেটা কাইল রহে সেটাও ঠিক রহে কহতে, আর যোনটা আজ হে সেটা অকলেক সুন্দর হে কহতে, है ना? My के अमूल्य प्यार पाए कहन एतवारी के मन हरस रहे, है ना? एकदम my के प्यार पाए कहन वो पूरा खुशी एकदम, काहे कि भाई छोटे खोल लेकिन नहीं पाए रहे। मुछनी मने मने बेटी कर बाबाही पासे हेट मुड़ाए रहे। देखा, मुछनी मने मने का होते बेटी के बाबाही शाबाशी, है ना, पासे हेट मुड़ाए रहे। शुभ लगने माँ बाप धूमधाम ले एतवारी আর খগেশকে সনে সুতায় পরিণয় বাইন দিলেন। দেখা, কাকতে শুভ লগন মানে মায় বাপ দুজন মিলকন ধুমধাম লেগ এতোয়ারি আর খগেশকে বিহা করুয়া দিলেন। সনে সুতায় পরিণয় বাইন দিলেন মানে দুজনকে বিহা করুয়া দিলেন, হ্যাঁ না? देखा, सिरा गलो। तो क्लियर है? छोटा सा कहानी था। कैसा लगा आप लोग को, बताइएगा एकदम, है ना? एक बेटी का कहानी है। बेटी जो है, छोटा सा कहानी है कि एक माँ बाप जो है मुचनी और रंजित, उसका एक बेटा था पहले से रामेश। तो रामेश जब 2 साल का था तब उसका जन्म हुआ था, मतलब किसका? उसका बेटी का, एतवारी नाम था उसका। जब प्रेग्नेंट थी उस टाइम अल्ट्रासाउंड किया गया था। उस टाइम ही उसको पता था कि ये बेटी है, तो उसका माँ को नफरत होने लगा था और वो अपना बोझ जैसा पालने लगी थी। जैसे तैसे जन्म दी, उसके बाद से कभी अपना बेटी को प्यार नहीं की थी, छोटा से बड़ा तक उसका पापा ही ध्यान देता था। लेकिन बच्ची नफरत के साथ साथ भी क्या थी? खुश थी, है ना? और घर का काम भी करती थी, क्योंकि उसका माँ डांट के करवाती थी, है ना? तो धीरे धीरे क्या हुआ, काम कर भी करती थी और पढ़ाई भी करती थी। तो धीरे धीरे वो हर क्लास में फर्स्ट होते गई, फर्स्ट होते गई। उसके बाद बड़ा होते होते वो क्या बन गई? डॉक्टर बन गई, सब एग्जाम में पास करते करते। तो एक समय ऐसा हो गया, उसका भाई जो था रमेश, उसका भाई एक नंबर का मताल हो गया। कॉलेज गया था इंजीनियरिंग करने के लिए, वहाँ भी एकदम मताली करने लगा, पैसा खर्चा करने लगा। तो वहाँ से उसको घर लाया गया। घर में भी पूरा घर का पैसा गायब करने लगा, फिर मताली करने लगा। तब उसका माँ को एहसास हुआ कि भाई, मेरा बेटी तो डॉक्टर है, बेटी को बोला जाए। तो उसका बेटी जो है, एक उसका लड़का था जो टीचर था, है ना, खगेश नाम था, उसको फोन करके पूछा तो वो बोला कि हम लोग ठीक कर देंगे, रांची आओ, क्योंकि उसका रांची में ट्रांसफर हो गया था और ये टाटा में रहती थी। तो गया, उसका ठीक कर दिया। उसके बाद ठीक होने के बाद लड़का ठो इसको प्रपोज कर दिया खगेश, है ना? तो ये भी एक्सेप्ट की, ये भी बोले कि हम भी तुमको पसंद करते हैं। उसके बाद फिर घर आ गया। घर में इसका माँ जो है, जैसे ठीक हो गया तो इसका माँ को भी एहसास हुआ कि आज जो मेरा बेटा जिंदा है तो कहीं ना कहीं मेरा बेटी का वजह से ही जिंदा है। तो हम जो इतना दुख तकलीफ दिए थे उसको, नफरत करते थे, उसके लिए पछतावा हो रहा था। उसके बाद जब बेटी आई घर तो उसको गले लगाई, उसको प्यार की, उसके बाद माफ़ी मांगने का कोशिश की। उसके बेटी बोली कि ये सब ज़रूरी नहीं है, सब ठीक है। और बाद में क्या, शादी हो गया दोनों का, है ना? तो छोटा सा कहानी था। तो बेटी को भी प्यार करना चाहिए, यही चीज़ बताया जा रहा है कि बेटी को हल्के में नहीं लेना चाहिए। बेटा लोग ही थोड़ा सा आजकल खराब निकल रहा है ना? पढ़ाई लिखाई अगर अच्छा से है तो बेटी भी अच्छा अच्छा डॉक्टर, इंजीनियर बन सकती है ना? माँ बाप का सेवा कर सकती है। बस यही चीज़ बताया गया है। ठीक है, thank you. देखते हैं और एमसीक्यू इसका जल्दी करा देंगे। पहले थ्योरी और कुछ कुछ बचा हुआ है छोटा छोटा, तो सबको जल्दी जल्दी कोशिश करेंगे ख़त्म कर दे। उसके बाद एमसीक्यू कराएंगे और टेस्ट भी डाल देंगे। ठीक है, चलिए, thank you.